चंदखुरी पुलिस अकादमी म उप पुलिस अधीक्षक मन के दीक्षांत समारोह म बतौर मुख्य अतिथि के रूप म सीएम भूपेश बघेल शामिल होके परेड के लिहिस सलामी। उद्बोधन म कहिस, सुरक्षा बर सरकार के प्रतिबद्धता ले सुकमा से सरगुजा तक बनाए गइस भयमुक्त वातावरण। अंबिकापुर के प्रयास छात्रावास म पांच छात्र पाए गइस कोरोना संक्रमित। संपर्क म अवइया छात्र मन म घलो संक्रमण फइले के हे आशंका। संक्रमित छात्र मन ल करे गइस आइसोलेट। बिलासपुर जिला न्यायालय म कोरोना दिहिस दस्तक। कोर्ट म कोरोना के एंट्री से मचिस खलबली। स्थायी लोक अदालत के सभापति एसएन सिंह होइस कोरोना पॉजिटिव। अब सदस्य सुरेश गौतम मामला के करही सुनवाई। बीजापुर गंगालूर थाना क्षेत्र के इडिनार म एक बार फेर नक्सली मन पुलिस के मुखबिरी के शक म तीन लोगन के करिन हत्या। नक्सली मन गुरुवार रात जन अदालत लगा के वारदात ल दिहिन अंजाम। दुर्ग म कोरोना के लगातार बाढ़त केस ल देखत कलेक्टर ह जिला म रात 9 बजे ले बिहनिया 6 बजे तक नाइट कर्फ्यू लागू करे के दिहिस आदेश। संगे संग सब्बो स्कूल बंद करे के भी आदेश होइस जारी। प्रदेश म गुरुवार के मिलिस 2400 नवा कोरोना मरीज। सबले जादा रायपुर 752, दुर्ग 314, बिलासपुर 326 अउ रायगढ़ म मिलिस 247 मरीज। पहिली केस के 169 दिन बाद मिले रहिस 2000 पॉजिटिव। घर के तीर दारू दुकान होए ले अब पुलिस परिवार घलो हे परेशान। बिलासपुर के तिफरा पुलिस कॉलोनी मेर संचालित शराब दुकान ला हटाए बर पुलिस परिवार करत हे अनिश्चितकालीन धरना प्रदर्शन। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक भी पाए गइस कोरोना पॉजिटिव। लक्षण दिखे के बाद जांच कराए म संक्रमण के होइस पुष्टि। कौशिक खुद ल करिस आइसोलेट। बिलासपुर जिला म लगातार सक्रिय बाइक चोर गिरोह ल पकड़े म सरकंडा पुलिस ल मिले हे बड़का सफलता। चोर गिरोह के तीन सदस्य होइस गिरफ्तार। चोरी करे गए सात बाइक होइस जब्त।